जिंदगी में कभी भी व्रत रखना मेरी बहनों, रीसम रीस कदे व्रत ना राखियो लोगो, कदे रीसम रीस व्रत राख ल्यो। एक बूढ़े नै कदे व्रत नहीं राख्या था, न्यू सोच्या रामधन व्रती है, यो श्याम भाई व्रती सै, म्हारा विनोद व्रती है, धनखड़ साहब व्रती है, ले मैं भी व्रत राख के देख ल्यूं, देखां व्रत हों किसे। बूढ़े नै ना भगती का बेरा, ना भावना का, ना श्रद्धा का, ना बाबा का, ना मैया राणी का, क्यां का नी बेरा ताई। रीसम रीस व्रत राख लिया, न्यू सोचण लाग्या, देखूंगा आज तो व्रत किसे हों। इब दिन तो बूढ़ा का कट गया, सांझ होण लागी ना, 4 बजे बूढ़ा नै भूख लाग गई। इब बीच में रोटी खाओ तो पापड़ है। बूढ़ा बड़ा फंस गया। रूल बणा राख्या के जब तक सूरज नहीं डूबेगा रोटी नहीं खाणी। बूढ़ा नै बड्डा छोरा बुला नै बोल्या, रे बेटा देखिए सूरज डूब गया के? छोरा नै बोल्या, 4 बजे होण तै पहला सूरज डूब गया है। बाबू तू भी बोली बात करे, कोन्या डूब्या। बूढ़ा माड़ा सा मुंह करके बैठ गया। हिम्मत सी करके बूढ़ा नै 1 घंटा डगाया, 5 बज गए। 5 बजदे फेर छोरा बुला नै बोल्या, रे बेटे, देख ले रे, सूरज डूब गया उधर। बोल्या, बाबू, सूरज तेरा गुलाम सै, 5 बजे डूबा, कोन्या डूबा। बूढ़ा धमका दिया, माड़ा सा मुंह करके फिर बैठ गया। करड़ी भूख लाग री, पेट में चूहे कूदे। हिम्मत सी करके ताई 1 घंटा और डगाया, 6 बज गए। 6 बजदे फेर न्यू बोल्या, रे बेटे, अरे देख ले रे, सूरज डूब गया। वो तो बाहर लिकड़ के न्यू बोल्या, बाबू, तन्नै तो आच्छे व्रत राखे, तन्नै तो जमा लहू चला दिए, बेगन कर दिया, कोन्या डूबे सूरज। घणा करड़ा धमका दिया। बूढ़ा गा था, माड़ा सा मुंह करके बेचारा बैठ गया। क्यों बुढ़ापा में ज्यादा बोल भी नहीं सकते, औलाद का आगे माँ बाबू कड़ै इतनी हिम्मत राखे बेचारा, थोड़ा सा मुंह करके बैठ गया। इब पेट जमा कड़कण लाग लिया भूख में, ना गोड्यां तै चाल्या जा अर ना मुंह में तै बोल लिकड़े। कड़ै घंटा कटे था, बड़ी मुश्किल तै आधा घंटा सरकाया, 6:30 का टेम हो गया, बूढ़ा भीतर बैठा था। दीवारां नै पकड़ पकड़ के आंगण में आ पहुंचा, बड़ी मुश्किल तै तो आया, क्यों गोडे कांबे, भीतर में बोल नहीं लिकड़े। बाहर आंगण में बड्डा छोरा बैठा, खोआ पकड़ के बूढ़ा छोरा घर, बूढ़ा न्यू बोल्या, ए बेटे। न्यू बोल्या, हाँ बाबू। सूरज डूब गी के? छोरा तो छो में भरे रहा, न्यू बोल्या, बाबू, तन्नै तो बड़े जमा लहू चला दिए, करड़ा काम कर दिया, कोन्या डूबे सूरज, सूरज में बेला लिया, इसे कसर रही सै डूबण में। ये बूढ़ा सारा दिन का कुड़ कुड़ मर रहा था भी भूख में, छो बूढ़ा के भी उठ गया, छोरा का करड़ा खोआ भींच के बूढ़ा न्यू बोल्या, बेटे, मन्नै इसा लागे। न्यू बोल्या, बाबू, किसा लागे? न्यू बोल्या, रे सूरज डूबे तो गाम नै लेके डूबेगा। मेरे भाइयों, मेरी बहनों, व्रत का कभी मजाक ना करें। रख सकते तो पूरे रखो, बीच में व्रत तोड़ना बहुत बड़ा पाप है। कदे ताम भी सूरज की बाट देखे जाओ, जरूरी नहीं है। अर एक और कड़वी तै कड़वी बात सुन लो, आज घणखरे लोगां के मेरी बात चुभ जा है। बहुत सारे लोग मुझसे सिर्फ इस बात से ही चिढ़ते हैं कि रामधन एक सच्चाई बोलने वाला बालक है। भाई, मेरी फितरत ऐसी है, मैं ऐसे गुरु का चेला हूँ, ऐसे खानदान में पैदा होया हूँ। भाई, मैं सच्चाई बोलना चाहता हूँ, तुमने दिक्कत की है? बहुत सारे लोग इसे बात से चिड़े, बोले, तू सच्चाई ना बोल्या कर। क्यों? थारा दिया खाऊं मैं? भगवान ने बांह पकड़ राखी है, मैं तो साची बोलूंगा, तो मेरी नाड़ तार लो। बहुत सारे लोग मेरी इस बात से चिढ़ते हैं जो मैं सच्चाई बोलता हूँ। लोगो, व्रत रखने से, ए बेबे, व्रत रखने से देवी नहीं आती, ना कढ़ाई लाण तै देवी आंदी। अर ना बेबे न्यू सोचियो जगराता करवा दिया देवी आगी, देवी जब भी नहीं आंदी। कदे न्यू सोचो नौरत्यां में 9 किलो घी ला दिया, जोत में, इब तो मैया आगी, मैया कोना आवै। घणखरे लोग न्यू कहेंगे, आच्छी उल्टी उल्टी बात कर, कड़ै गणिया बुला लिया। उल्टी नहीं, मैं सुलटी बात करता हूँ। लोगो, पढ़्या लिख्या समझदार घर का बालक, सच्चा सनातनी बनकर घर से बाहर निकला हूँ। मन्नै गम कोन्या, चाहे मन्नै गोली मार दो, पर बोलूंगा साची। मैया रानी जोत जगाने से नहीं, जयकारा लगाने से नहीं, जगराता करने से नहीं, कढ़ाई करने से नहीं, व्रत रखने से नहीं आती है बेबे। मैया तो उसी के घर में आवेगी जो आदमी यू काम करता होगा। मेरा बताया हुआ काम में दम लाग गया तो दोनों हाथ की ताड़ी बजाइयो, और ना दम लागे तो बेशक ना बजाइयो। आए पहला ही क्यों बजाओ, जे मन्नै न्यू कह दी तो काढो 500 500, फेर के करोगी? पहला सुन तो ल्यो किसके घर आवेगी मैया। सबके कोना आंदी देवी, देवी भी उसे के आवेगी जो यू काम करता होगा। ध्यान से सुनना सज्जनों, कानां के कीड़े से झड़ेंगे। ये होते हैं जागरण में गाने के भजन। कैसे लिखा भला? हे मेरी माँ उस घर आवेगी, मेरी माँ उस घर आवेगी। बेरा किस घर आओगी? ए जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। मेरी माँ उस घर आवेगी, मेरी माँ उस घर आवेगी। हो लाडो का मान, मेरी माँ उस घर आवेगी। जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। जय हो। बतावे। कन्या माँ का रूप बतावे। जो लाडो के लाड लड़ावे। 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 वे घर हो सै बड़े महान, मेरी माँ उस घर आवेगी। हो लाडो का मान, मेरी माँ उस घर आवेगी। जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। और मेरे भाई बहनों, हमारे साथी हैं, म्हारी बोली म्हारे गीत, चैनल का नाम है म्हारी बोली म्हारे गीत। हमारे बड़े भाई हैं, बड़ा प्रेम करते हैं। इस चैनल को जरूर सब्सक्राइब करें और ये पूरा प्रोग्राम भाई साहब इस चैनल पर डालने भी गए, सारे देखियो यूट्यूब पर। इब जो मैं बात बताऊंगा ना, ध्यान तै सुनियो। बढ़िया आदमी इन बातां नै सुनेगा, नकली आदमी उठ के चल देगा, चल रे घरां चाल है मेरे, नरे भाषण देगा नहीं आयु। अरे मूर्खो, जगराता तो यू ही है। आगी माता, खागी माता, नहागी माता, धोगी माता, बिकगी माता, सोगी माता, उठगी माता, दुनिया करे। लोगो, माता ये नहीं कहती, माता न्यू नहीं कहती रे मेरे मेरे गेल पड़े रहो, मेरे मेरे गुण गाओ। माता तो न्यू कह, अपने कर्म ठीक कर ल्यो। ए बोलियो, मैं सात बाहणां का भाई सूं, ध्यान देकर सुनना। मेरे माँ जाई बाहण सात है ताई। पुराणा टेम में जब वो गर्भवती होया करदी ना मेरी माँ, पेट में बालक होया करता, गाम की लुगाई न्यू कह दी, ए गोरी, तेरा कोन्या होंदा छोरा, क्यों खामखा ही इतनी छोरी जाम जाम गेर दी। आए कौन इन्नै पालेगा, कौन पढ़ावेगा, कौन लिखावेगा, बोली मरवा दे नै एक आधी नै कूख में। मेरी माँ अनपढ़ जरूर थी, लेकिन एक संस्कारी औरत थी, न्यू कह दी, क्यों मरवा दे कूख में? ये किमे आगे का खावे सै, मैं भी तो किसी की बेटी हूँ। मेरी माँ ने एक भी बेटी को कोख में नहीं मरवाया। लोगो, आज हम दो भाई सात बाहण सुख तै रहां हां, सुख तै बसां। एक बार मेरी स्वर्गीय माँ के लिए जोरदार ताड़ी बजा दो लोगो। मेरी माँ इस समाज के लिए बहुत बड़ा उदाहरण है, मगर आज देवी माँ के नाम पर ढोंग, पाखंड, दिखावा, आडंबर हो रहा है लोगो। इसे इसे लोग भी देवी के व्रत रखे हैं। देखे, वो बाणे पैरे रहोगा ताऊ, धरती में सोवेगा, माथे पे चुंदरी बांध रहा, जय माता दी लिखवा रहा, पेट तै भूखा रहेगा। आठम आले दिन देखे, अपनी छोरी तै कोख में मरवा दी, पड़ोसियां की छोरी के पैर धोंदा फिरे है। ये मैया दी, ये रामधन बरगा भूरा छोरा, क्या दे रूखां के लागे हैं, तेरे कर्म तै कोन्या इसे। लोगो, जिस घर के अंदर एक बेटी का तिरस्कार होता है, एक कन्या को जो तुम कोख में मरवाते हो ना, आप यूट्यूब पर मेरा एक भजन सुनना, कांध भी, दीवार भी रो पड़ेगी, ऐसे बोल हैं। न्यू बोले, रे देवी पूजन का ढोंग करें, बेटी नै समझे पाप। जिसके दो छोरी हो ना, तीसरी और जन्म ले ले, न्यू माथे नै पकड़ के बैठ जाएंगे, भगवान तन्नै सारे पाप मेरे ला दिए। बेटी नै पाप बतावें लोग। न्यू बोले, रे देवी पूजन का ढोंग करें, बेटी नै समझें पाप, डूब मरो वे माँ बाप। ऐसे लोगों को माँ बाप कहते भी शर्म आती है। जिस कंजक रूप की तुम पूजा करते हो अष्टमी वाले दिन, माँ के गर्भ में थी वा ए बेटी सै लोगो, वा न्यारी थोड़ी सै। अरे वा तो तमने कूख में मरवा दी, और पड़ोसियां की छोरी में तमने शेर वाली नजर आवे सै। ये दोगलापन नहीं है क्या, मुझे बताओ? 9 दिन के नौरते आवे हैं, ये आदमी भी इसे हैं। सुन लो कान खोल के, मैं तुमसे डरता नहीं हूँ। मैं भी किसे बाप नै, किसे माँ नै जन्म रखा हूँ, तुम्हारे बीच में खड़ा हूँ। ये आदमी भी इसे हैं। 9 दिन जब देवी के नौरते आवेंगे ना, प्रेम तै बात करेंगे, गंठा लसण तई छोड़ देंगे, अन्न छोड़ देंगे, धरती में सोवेंगे, बीड़ी दारू सब किमे छोड़ देंगे। 9 दिन तै न्यू रहेंगे, जब 10वां दिन आवेगा ना, जब वो कीड़े पेट में और ढाल करेंगे अलबाद, फिर न्यू कहेंगे, "रे काले, कित ओड़ जा रहा है?" "भाई, खेत कान जा रहा था।" "ल्याओ नै एक बोतलड़ी सी, 9 दिन हो गए मुंह लाए।" क्यां का व्रत भाई बताओ, व्रत है युग में। 9 दिन व्रत करने से कुछ नहीं होगा, जिंदगी भर का व्रत करो। अन्न छोड़ने का व्रत थोड़ी होता है। व्रत किस चीज का होता है? विचारों का, कर्मों का, वाणी का। ये होते व्रत। तो अपनी वाणी से किसी को गलत मत बोलो, उल्टे कर्म ना करो, ए बेबे किसी की जड़ ना काटो, ये सै असली व्रत। तो आज प्रण लेकर जाना, बाबा के दरबार में आई हो, आप भी प्रण लेकर जाना कि बाबा जिंदगी में जै दो रोटी सूखी आली जिसी देगा मैं खा लूंगा, मेहनत करके खा लूंगा, पर किसी का हक नहीं मारूंगा, किसी की जड़ नहीं काटूंगा। मैं ये व्रत लेकर जाता हूँ। व्रत की परिभाषा या है। टिकड़े छोड़ दिए बोल्या व्रती है, बकवास। जे भूखा मरण न्यू भगवान मिलदा हो नै, मेरी बात का जवाब दियो तुम सारे बैठे हो, जे भूखा मरण न्यू भगवान मिलदा हो लोगो, हिंदुस्तान के अंदर जितने मंदिर हैं ना, किते भी नहीं होंगे। इतने बड़े बड़े मंदिरों के आगे सैकड़ों हजारों भिखारी भूखे पेट बैठे रहवें, के उननै कदे राम के दर्शन होए? बताओ, बताओ, नहीं हुए। भूखा मरने से कभी भगवान नहीं मिलता। विचार अच्छे करो, कर्म बढ़िया करो, जब तो भगवान मिलेगा, ना कोन्या मिले। नंबर 3 पर तोड़ कर दिया लिखण आले ने। जित कोख बीच बेटी मारी जा। कोख बीच बेटी मारी जा। कोख बीच बेटी मारी।